दूध पी लो। ना सुणे? के हो रहा है? दूध। कोनी पीणा मन्नै दूध आज। सोण दे। क्यों नहीं पीणा? कोनी पीणा तो तेरे तै कह दिया एक बार। ठीक है। फिर तुम आज न्यू कैसे बोल रहे हो? आपने सोचना चाहिए, आज तो सुहाग रात है अपनी। हो रही है सुहाग रात, के सुहाग रात होती? तन्नै सोणा तो सो ज्या। के मतलब? मतलब के? मतलब यो है, मेरै ना तू पसंद थी अर ना तू सै अर ना कदे रहोगी, ठीक सै? फिर या बात तो मेरा भाई ताईं पहली बता देवे। के बता दूं? मेरै तो मजबूरी थी, तेरै कोई मजबूरी थी क्यों ना, तू कोन्या कह दे रे? मैं क्यों कह दूं? मैं तो ना इज्जतदार घर की हूँ। म्हारी इज्जत खिंडदी हांडै के? मैं या बात ना कह रही आपने। तो? म्हारी इतनी वा ना पड़े, जो माँ बाप पसंद कर दें ना, उसी के साथ पूरी जिंदगी बिताणी रहवे। हाँ, तो पसंद हो उसे के साथ बिताया कर जिंदगी। हाँ, तो माँ बाप तो पसंद करके गए आपने, और थारे भी तो भाई भाभी दोनों गए थे पसंद करण। मैं मेरे भाई की बात ना मान के रिश्ता करया सै, ठीक सै? हाँ, तो फिर रिश्ते करे तो सारी चीज हो, संबंध तो बनेंगे। बण रहा संबंध, अपणा संबंध आड़े ताईं था। तन्नै रहणा तो आड़े नौकराणी ढाळ रह, अर ना तो तेरे घर नै जांदी रह, ठीक सै? यो है संबंध अपणा। ब्याह तै पहले क्यों लंबी लंबी फेंक्या करते, जो आज नौकराणी बनाणी थी तो? नौकराणी बनाणी थी तो नौकराणी लेके आए हो। तू आगी रे, नौकराणी तो है तू भी। मेरा भाई कने एकली बाहण हूँ मैं, लाडली, ठीक है? उसके आगे पीछे और किमे नहीं है मेरे अलावा। उसने जो बेरा चालेगा मेरी बाहण की गैल या हो रही है, वो तो जीते जी मर जाएगा। फिर क्यों आवती तू रे? उड़े रह जा रे। कोई जरूरत ना थी तेरी आड़े, ठीक सै? मन्नै ना बेरा था कि जीवन साथी भी ऐसा मिलेगा। न्यू ही सात फेरे लिए थे के? इब बेरा पाट गया ना? पाट गया हो इब तो बेरा। तुम तो ऐसा बात कर रहे हो जैसे किते चक्कर चाल रहा हो थारा। मेरा तो पूरी दुनिया में चाल रहा है, तू रोकेगी के? तो मैं रोकण आली हूँ भी कौन? तो? अरे मना थोड़ी ना कर रही थमने। थम चक्कर चलाओ बाहर, 70 चलाओ, मन्नै कोई मतलब ना है, लेकिन घर में तो मैं हूँ थारी धर्म पत्नी। तू तेरे पत्नी पे वो होगा, थम आ गया। एक्शन। बाहर चाहे 70 चक्कर चलाओ, लेकिन घर में तो मैं हूँ थारी धर्म पत्नी। ठीक सै, तू तेरे हिसाब तै रही जा, अर तू तेरा काम सै ना वो करी जा, सोणा तो सो जा, ठीक सै? मन्नै ना तो बोलिए तू, अर ना मेरे तै कोई इच्छा राखिए, ठीक है ना? घर में रहोगे तो बोला भी जाओगा। कोई जरूरत ना है, जब मैं तेरे तै न्यू कह दी मेरै पसंद है कोनी, तो तू क्यों बोलेगी मन्नै? ठीक सै, पसंद कोनी, मत लगाओ मेरा हाथ, बोल तो सको कम तै कम घर में। मन्नै कोनी बोलणा, बोलूं मैं? भाभी, इसनै ले जा उरै तै। के कहोगी भाभी सवेरे मेरे तै? वा तू देखी के कहोगी, मन्नै ना बेरा इस बात का, ठीक सै? सही। अर इब सोण दे, मेरा हाथ ना लगाइए। दिमाग ना खराब कर लाग रही। दिव्या, उठ गई? दीदी, हाँ, उठी। मैं तन्नै उठाण जाऊँ थी। ना, उठ आई मैं। ठीक सै, फिर तू नहा ले, हैं? ठीक है। दिव्या। के बात? कुछ भी ना, बात के हो गई थी? फिर तू उदास उदास क्यों? ना, बस न्यू ही, सोई ना सारी रात जा करके। सोई ना? के बात? बस न्यू ही। दिव्या, एक बात बता। तेरी तो जिंदगी की नई शुरुआत थी, फिर तू तो हंसती हुई बाहर आनी चाहिए थी। मुंह क्यां तै सुजा राख्या तन्नै? दीदी, इसी कोई बात कोनी। इसी कोई बात कोनी ना, मन्नै इसा लागै है, तेरा जी कोनी लाग्या म्हारे घर में आकर। ना दीदी, जी आली कोई बात कोनी, और के एक दिन में के जी लाग जावे? न्यू बताओ, सारी रात तो मैं ना सोई, आँख तो मेरी सूजनी चाहिए, थारी आँख क्यों लाल हो रही है? ना, ना, इसी कोई बात कोनी, बस न्यूए उचाटी सी लाग रही थी काल रात नै, सिर में दर्द था जा मारी। उचाटी लाग रही थी, चिंता हो रही थी? चिंता तो मन्नै क्या चीज की होवेगी, ये तू आ गई घर में, संभाल लेगी इस घर नै। दीदी, गरीब घर की बेशक हूँ, पर पढ़ी लिखी हूँ, समझूं मैं भी सब किमे। समझ है, पढ़ी लिखी हूँ, के मतलब है तेरे कहने का? कुछ ना, मैं नहा आऊँ। हाँ, तू नहा ले। फिर मैं भी नहा लूंगी, जा। ठीक सै। या के बात कही इसने मेरे तै? कुछ ना कुछ तो बात है, जद या इस तरां बात कहण लाग रही। नहीं तो पहली रात और पहला दिन घर में इस तरां बात तो कोई नई नवेली बहू कहवै ही कोनी। हे भगवान, सब कुछ ठीक होगा। चलो, शाम बढ़ रही सै, अरे घूंट ले भी आओगी के? उठ लिए के? उठ तो लिया। अच्छा। फिर तू आप दिन नीचे जाके जमाजम हो जाए सै। ले, चाय ले। ये बात तेरी ना ले। ना। क्यों? मन्ने पी ली। अच्छा। बताइए, जल्दी। आजकल न्यारी बैठ के पीण लागी। ना, ना, इसी कोई बात नहीं। और वो प्यार जताना है थोड़ी देर। तो किस तै जताऊं मैं? और? हैं, आप तै तो जताऊं प्यार। अरे। लुगाई मैं आपकी हूँ, तो आप पे प्यार जताऊं, तो चालेगा ही। हाँ, सही बात है। ये तू पियोगी कि मैं पी लूंगा? आप पे पी ले चाय ना तो। जमा सीळी हो रही है यार। पी ले। ये रहा कोनी। हाँ, चाह ने कॉपी में घाल के फिर नहाण बैठी होगी तू भी। मैं नहाई तो नहीं पता। बेरा कोनी, सुथरी सुथरी सी लागे। मन्ने एक बात कहनी थी आपको। बता। देखो, समझदार तो आप भी हो। फिर झिझकै क्यों, बात बता के है यार। बेरा कोनी, दिव्या बाहर आई ना, तो मन्ने वा खुश कोनी लागी आज। खुश कोनी लागी? ना। के बात? बेरा कोनी। पहला पहला दिन सै, रम जाएगी। घर लागदा सा लाग्या करे ना, थोड़ी लाग्या करे बावली तू। तू के थोड़े दिन में थोड़ी लिखी थी, 10 दिन तेरे गाम रहा करती, 4 दिन आड़ै रहा करती। फिर जे शुरू शुरू में नए नए ब्याह नहीं होया करे, छोरी का तो आण जाण लगे रहे। तो इसका भी आण जाण नहीं होगा ना, जिद्दे न्यू बेरा पाटेगा, आड़ै या चीज धरी सै, आड़ै यो सै, आड़ै यो सै। ना जी। तो? मन्ने दिव्या के नेचर में फर्क लाग्या। मैं तो सही हंसा बोल्या करया करती आपकी माँ तै। हाँ। फिर तन्ने के लागे है, अपणे रवि में कमी सै, गाम में कमी सै? के कह सकां जी? पर खुश नहीं लागी मन्ने। या तो बात किस तरह कह है, खुश कोनी लागी? मैं तो तन्ने देखण गया, जिद वा खुश थी, अक हमने इसा घर मिला है, तन्ने न्यू भी बेरा सै ना पड़ला कितना छोला सै वो। हाँ, रवि का गुस्सा कंट्रोल कोनी होता ना। हाँ, बस तन्ने बेरा है, चिड़चिड़ा जिसा बण्या रहे वो, मेरी ना सुणे वो। कोई ना, वो उठेगा ना, मैं समझाऊंगी। रवि तै तू ही कर लिए बात। फिर तू नहा तो ले। नहाऊंगी। नहाऊंगी। दिव्या ना। अच्छा, दिव्या नहाऊंगी। ना, ठीक सै, नया नया टाबर सै, और बूढ़ा चपड़ा के राखिए, कदे तू भी उसके सर पर चढ़ जा। पागल हो रहे हो, आपने इस तरह लगूं मैं, लड़ाई करूंगी? अरे, तू इस तरह कोनी लागे। मैं इतनी लड़ाकू हूँ, आज तक कदे आप लड़ी? मेरे तै कोनी लड़ी ना, बाकी गाल में रोला मत रहा ना, तू जानती हो, तो रोला बंद हो जाए। उन्ने न्यू बेरा है, जै आड़ै पड़गी ना, तो पांच चार ऊपर तो पड़े पड़े। फिर मेरे आगे कोई क्यों आवे, क्यों है पड़न खातर? जो मैं उनके ऊपर जाके पड़ूं। ठीक सै, या तलवार मेरे पर चलेगी। हाँ, जा घणे मजाक बनाओ तो रहना। ये तो न्यू बेरा के छोटी बहू आ रही घर में, और ठीक हिसाब से रह। फिर छोटी बहू आ रही तो हमारी जिंदगी खत्म होगी। हाँ, तो सीख। हैं? खड़ी हो ले, खड़ी हो ले। मारे भी यार, 1.5 क्विंटल की हो रही है, दिमाग नाम की चीज नहीं इस लुगाई में। हाँ। हाँ, मैं तो इसी चूर हो रही है। ठीक सै ले, घर चल ले सही किसी डाल। रवि, रवि, उठ ले ने, सोता ही रहेगा। सोण दे भाभी, नींद आओ, क्यों जगाओ? कद तक सोवा, 11 बज ली। मन्ने के करणा है, सो जाण दे। बेटा, तन्ने एक बात बताऊं? हाँ। ज्यादा देर तक नहीं सोया करे, ठीक सै ने? किस्मत सोया करे इस बात पे। मैं वारी सोया था रात में। वारी सोया था? हाँ। चल ठीक सै, कोई ना, न्यू कर, उठ जा। और तन्ने आज ओड़ै जॉब खातर भी जाणा ना, इंटरव्यू खातर। हो ले, खड़ा हो ले। हाँ। और सुन, एक बात बता। के? तन्ने दिव्या तै कुछ कही तो नहीं? मन्ने के, मन्ने कही उसपे। कुछ कही है ना? हाँ। ठीक सै ना? नई नई आई है, घर में एडजस्ट होती आणा ना, टाइम लग गया करे। कोई गलती हो जावे ना, तो ठाडू ना बोलिए। अरे छोह नै ना थोड़ा डांट ले। तू कर लिए उसने एडजस्ट, ठीक सै। तू कर लिए एडजस्ट, कहणा के चाहो तुम? ठीक कहूँ मैं। क्यों? मेरे वा पसंद कोनी, जो मेरे पसंद थी ना, वा तो तन्ने बेरा इस दुनिया में सै कोनी। रवि, इस बात का तो मन्ने ही बेरा है। के तू शीतल तै बहुत ज्यादा प्यार करया करता, लेकिन इब के कर सकां भगवान का आगे। भाभी, मन्नै एक बार बता दी ना, मेरै वा पसंद कोनी तो कोनी, ठीक सै? इसमें पसंद नापसंद की कोई बात कोनी, तेरी जीवन साथी है या, और तन्नै भी इसके लिए जिंदगी गुजारनी है। मेरी जीवन साथी एक ए थी, वा भी इस दुनिया में कोनी, ठीक सै ना? मरे होड़े के लिए मरया ना जाया करे। तो मैं उसकी जगह भी किसे ना दे सकता। और किसे नै जिंदे जी मार भी नहीं सकता तू। अगली के भी कुछ अरमान है। मन्नै मार द्यो तम फेर। ये हालात रह गए तो मर ही जाओगा एक दिन। हाँ, ठीक सै। इससे मारी मन्नै तेरा ब्याह करया है के तू मर ना जावे। इस बात खातर कोनी करया थमनै, थमनै ब्याह न्यू करया सै, आप पे मर जा घुट घुट के, है ना? रवि, किसी किसी बात कर रहा है तू, पागल है के? मन्नै तू अपने बालक की तरियां पाला है और तू आज इस तरह की बात कहने लग रहा। तो बालक था तो बालक करके क्यों राख्या नै? न्यू पराया क्यों करके छोड़ दिया थमनै? देवर, एक दिन जिंदगी नै सबनै शुरू करनी पड़े है, और ये तेरी जिंदगी की शुरुआत है। थमनै तो शुरुआत करण तै पहले ही खत्म कर दी मेरी। रवि, तू खड़ा होकर नहा ले जा, और मेरे गेल माथा ना मार तू। नहा रहा हूँ मैं तो। जा खड़ा हो। और उसनै संभाले रख तू, ठीक सै ना? इब रवि नै किस तरह समझाऊं कि इसनै दिव्या के साथ ही रहना पड़ेगा। भाभी, भाभी कित है? भाभी तो कोनी यहाँ, के कहो थे? चाय बना दे एक कप। सुनो, मैं चाय क्यों बना दूं? अभी थोड़ी देर पहले तो भाभी गैल बतलावै था, चोंच में चोंच डाल के। बुला ले अपनी भाभी नै, वा ही बना के दे देगी चा। तेरे तै चाय बनाने की कही है, फालतू बोलने की ना कही, ठीक सै? हाँ, तो मैं ना दूं ना चा बना के। आराम तै बोल, काम कही उतना काम कर ले। सही कहवै, बोलण तै भी जाऊं, आंख तो बंद कर ही ली, अब बोलण भी रहण दूं, है ना? मेरी बोलणी समझ में ना आवै तेरे? सारी समझ में आवे। चाय बना ले जा। बोल्योड़ी भी समझ में आवे और अपनी आंखां जो देख रही हूँ ना, वे भी समझ में आ रही है मेरे। के देख रही है तू? के देख रही हूँ? हाँ। जो तेरी भाभी गैल तेरा चक्कर चाल रहा है वो, और के देख रही हूँ? अरे मारूं भी ना, शर्म आवै थोड़ी बहुत तन्नै। आदमी का ना बीरबानी पे यो ही जोर चाल लिया करे। मारण पिटण के अलावा किमी ना आवै, और ना मैं जुबान ना लड़ाती थारी गैल, आगी समझ में? मन्नै न्यू कही चा बना ले तू। चा बना ले तू। सच्ची कह दे जब छो आवे। और आज करूंगी अपणा भाई धोरै फोन, सच्ची बात कह दे जब। दिव्या। हाँ दीदी। के लड़ाई कर राखी तमने? बाहर तक आवाज जाण लाग रही है। कुछ भी ना, वो हाँ, पड़ोसी न्यू कहण लाग रहे, थारे घर में नया नया ब्याह होया सै, अर इतनी लड़ाई चाल रही थारे घर में। थारा देवर चा की कह था, फिर मैं बोली मैं बना दूं, बोले ना, भाभी बना के देगी। भाभी बना के देगी? के बात है रवि? बात तो इसनै पूछ ले भाभी, के है, या ए बता देगी। दीदी, मन्नै आई नै कितने दिन हुए हैं, जो मैं बात भी बता दूं किसी। कोई सा मुंह फोड़ के बात बताओगा मन्नै? भाभी, मैं बाहर था, इसनै चा मांगी थी, चा मांग्या पर इसका जवाब बेरा तन्नै के बोली है मन्नै? के बोली? या न्यू बोली तेरी भाभी कने बनवा दिए, उस कने बैठा रह, वा ए खुआ दे तन्नै सब किमे ल्या के नै। दिव्या, किसी बात कहण लग रही है तू? तेरे चार दिन घर में आए नै कोनी होए और तू इसी इसी बात कहण लाग गी। दीदी, मैंने कुछ भी ना कही, मैं इनका आगे ना बोलूं, थारी क्यों बुराई करे थी? और थारे देवर भाभी के बीच में मैं बोल जाऊं, मेरा तो खुद का लोग सुणनिया ना है, तो थारा आगे किसी सफाई देऊंगी मैं? दिव्या, तन्नै एक बात बताऊं, ये छोटा सा था जब मन्नै पाल्या था, और माँ तो नै मेरा आण के 3 महीने बाद मर गई थी, यो मन्नै संभाल्या है। हाँ, वो तो दीदी चौड़े पड़ी दिख रही है, तम संभाल रहे हो। तू कहना के चाह, चौड़े पड़ी दिख रही है? ना, ना। इसकी सोच मैं कुछ कह सकूं, सै इतनी हिम्मत है जो मैं कुछ कह दूं? जब दीदी मैं इतने दिन तै ना बोली, तो अब के बोलूंगी? दिव्या, तू बोल, तेरा पूरा हक है, तू इस घर की सदस्य है। हाँ भाभी, तू इसनै सदस्य और बना दे इस घर की। और आप ही चाल रहा था, अपने कपड़े चाल रहा था, या ही रहोगी। के बोलण लाग रहा तू? थप्पड़ मारे नै एक, धरती में जाके पड़ेगा। थप्पड़ चाहे दो मार ले भाभी, मैं गलत ना बोलता, ठीक सै? तो तू सही भी ना बोलता। तो इस गुस्से नै कंट्रोल करके रखा कर, नई बहू है वा। तो मैं गलत हो गया या सही हो गया इस बात से ना? रवि, तन्नै बेरा है ना, तन्नै तो मैं फिर भी समझा दूंगी, पर इसती समझाना गलत हो जाएगा। क्यों हो जाएगा गलत? के लग रही सी यार? तू अपने मुंह नै बंद कर ले और जा अंदर जा, मैं समझा दूंगी इसनै बना। चाय की घूंट बना ल्या दे, इब भी कहूं तन्नै। मैं बना दूंगी। क्यों बना देगी तू? तेरे कह दी ना, मैं बना दूंगी। चुप एकदम। चाय की घूंट ल्या दे बना के नै। तो डिग ले नै भीतरा नै, बोले इतना है। दिव्या, हाँ, वो तो बालक है, उसकी बात का बुरा ना मानिए, ठीक सै? चाय मैं बना दूं दोनों खातर। ठीक है दीदी, चाय तो मैं भी बना सकूं, पर दूसरी बात या कि थारा घर में बात थप्पड़ां ती समझाई जाया करेगी? जिसने बालकां की तरियां राख्या हो नै, वो थप्पड़ ही मार सके है। सही कहा है, थम उसका थप्पड़ मार सको, लेकिन उसका हक नहीं है वो मेरे भी थप्पड़ मार दे। क्यों, उसका क्या तो कोनी तेरे थप्पड़ मारने का? मन्ने आई ने कितने दिन हुए, उसने जाणू कितना हूँ मैं, जो मेरे थप्पड़ मार देगा? उसने थप्पड़ मारा है मेरे। जानेगी ना, आराम तै बैठ के जाणा जाया करै, न्यू गुस्से में नहीं। आराम तै बात तू भी करना सीख बच्चा। मानू हूँ तेरे घर के लाड प्यार में पाली है तू, तू अपने भाई के एकली है, फिर इसका मतलब यो ना होया करे तू आते जबान लड़ाने लाग जाएगी। कुछ ना दीदी, समझ जाऊंगी मैं भी धीरे धीरे। समझना तो पड़ेगा, घर बसाना है, उजाड़ना कोनी। ठीक है, तो या बात तेरा देवर ने भी समझाओ। उसने तो मैं ढंग तै समझाऊंगी जाके, ठीक है ना? जा तू चाय बना ले। ठीक सै। बेरा है जिसे समझाओगी, बहाने ढूंढी जाओगी, कदे इसने अलग करो और खुद देवर के गैल बैठे गप्पा लड़ाओगी। बना के ले तू चाय। ले भाई धोरै फोन करूँ। हेलो। हेलो। राम राम भाई। राम राम, राम राम। ठीक सै? हाँ, मैं ठीक हूँ, तू बता। बस मैं भी ठीक ही सूं। चलो भाई, ठीक होना चाहिए। और घर परिवार? घर में भी सब राजी खुशी है। चलो। न्यू कह थी। हाँ। कद आओगा लेण? के बात? के बात के? कई दिन हो गए ना, आ जाना। हैं? इसी माड़ी माड़ी क्या बोल रहा है? माड़ी माड़ी तो के, बस न्यू ही मेरा जी ना लाग रहा। तड़कै आ जाऊं के तो? हाँ, तड़कै आ जा, न्यू करे। तड़कै नहीं, आज शाम नै आ जा। शाम नै आ जाऊंगा। हाँ, ठीक सै। के करूं, एक जी करे भाई तै सारी बात बता दे, और एक जी करे रहण दे। ब्याह तो के कर लवाती, ब्याह पीछे तो मैं तो दुखी हुई, और जब बताऊंगी भाई और दुखी होगा। दिव्या ए। हाँ दीदी। आ जा ने, लागी रहेगी काम में। ना आ रही हूँ, थमने लस्सी। आ जा। लस्सी मंगाई थी, लस्सी लाई हूँ। बैठ जा तू। लस्सी तो पी लो। अच्छा, न्यू बता, बाजार में चलो? ना, बाजार में ना जाऊँ मैं। क्यों? मैं न्यू कह थी दीदी, आज भाई आओगा मेरा। के बात हो? बस आण पे ही है, न्यू मान के चाल, घड़ी की थी ना। उसका भी जी कोन लाग रहा होगा। और कई दिन हो गए फिर मन्ने भी गई ना। हाँ। और सब ठीक ठाक तो है ना घर? हाँ, न्यू सब ठीक ठाक सै। मैं तो न्यू सोचू थी बाजार में चल पड़ते ना, एक आधा सूट ले आवां। एक बात बताऊं बेबे, जब मन राजी ना हो ना इंसान का, तो कपड़े पहरन ने भी जी ना करया करे। मानू तेरा जी कोन लाग रहा, पर मन तो राजी करना पड़ेगा, जी लगाना पड़ेगा। दीदी, सबसे बड़ी है ना, लुगाई की लुगाई दुश्मन होया करे, फिर वा जी कित तै लगावेगी? हाँ, ये लुगाई की लुगाई दुश्मन होवे है, इस घर में और कौन है? मैं तो हूँ, और मैं तेरी दुश्मन क्यां में होगी? मैं न्यू थोड़ी ना कह री दुश्मन है इंसान। भाई राम राम। किशन, आ जा भाई। ठीक सै? ठीक सै। ठीक सै भाई, बैठ। ठीक सै बहन जी, राम राम। राम राम। और ठीक सै? हाँ, मैं तो ठीक सूं भाई। और किमे दिक्कत तो नहीं आण में? ना, ना, दिक्कत नहीं होती। अच्छा। के बात, रात का जागा जागा सा लागे, नींद कोनी आई के तन्ने? ना, बस न्यू है। कती आँख लाल हो रही है भाई, दवाई दुवाई ले ली है? ना, बताऊं यो था दीदी, मैंने फोन कर दिया, मैं शाम ने लेण आ जी, तो ड्यूटी पै तै सीधा ही आ गए। अच्छा, के बात, तन्ने फोन क्यों कर दिया दिव्या? कुछ ना, बस वैसे ही, कई दिन हो गए थे। अच्छा, एक काम करो, तुम दोनों भाण भाई बतलाओ, मैं चाय बना के लाऊं, ठीक है तुम? ठीक सै। ठीक है। और सुन। और बढ़िया। तेरी सुन। मैं भी ठीक हूँ, दिख रही तन्ने जिसी ठीक हूँ। ठीक तो कोनी दिख रही, मैं तन्ने बचपन तै जाणू हूँ। किमे तो बात सै जो तू मेरे तै छुपाण लाग रही है। सही कहा भाई। के हो गया? तन्ने तो देख कितने लाड चाव तै ब्याह करा था, और यहाँ ते जीजे का भी बोलण का सुख कोनी मने कि वो मने ढंग तै बोलता हो। और मेरी जिठानी मेरा मुंह आगे तो मीठी है, और वो तेरा जीजा का चिपकी रहे। और मेरा जेठ ने तो इन सब तै मतलब ही ना, बाहर का कमेरा वो, आधी रात ने घर आके बड़े। अब नू बता, जो जिका खुद का आदमी ना बोलता हो, तू भाभी तै ना बोले, तो भाभी पे के बीतेगी? वाही कहानी मेरी गैल हो रही है। आई ने कितने दिन हुए हैं, हाथ भी ठा दिया उसने मेरे पे। कद ठा दिया? आज सवेरे की बात है। चलो, किमे बात कोनी, मैं करूंगा बात। आण दे, कित जा रहा है? यही है, और कित जा, ऊपर होएगा, कितने दिन बैठा होएगा। मैं तो जा ना सकूं, इतना दिन तो हुए ना आई ने, जिंगा तिंगा ने घूमिया। फिर मैं कह, ले बताऊं और किस तै बताऊं भाई, कौन सै, माँ हो तो। बात ना, तू रो मनी, माड़ा मन करे, मैं आ गया, तेरा सुलझेड़ा करके जाऊंगा। बेरा हो, माँ हो तो माँ तै बतला ले बेटी। ओ, आ जाओ। बैठो। ठीक है। हाँ, बढ़िया, बढ़िया। थारी सुनाओ। बस ठीक ठाक सां जी। दिव्या के कहे? के कहे? किमे तो बात सै यार, रोण लाग रही। हमने तो आज ताईं रोंदी देखी कोनी। 3-4 दिन आई नै होए हैं, आंदे ए रोण लाग गई। तो मन्ने के बेरा क्यों रोवै, तू बुझ ले। तेरे धोरै सै या तो। मेरे धोरै तो, मन्ने तो खड़ी दिखै है। थमने इस पै हाथ भी ठाया, बता ऐसा इसने के गलती कर दी जो थम इस पै 4 दिन की आई होड़ी पै थम हाथ ठाण लाग रहे? इसे तो बावळे हम भी कोनी, जो बिना कसूर किसे कै थप्पड़ मारां। तो इतना बड़ा कसूर तो इसका भी कोनी पावै कि जो थम इसकै आंदे 4 दिन में थप्पड़ मारो। इसका इतना बड़ा कसूर कोनी, इसकी सोच है ना, जितनी लंबी सोच ले रही है। अगर जब तन्ने भी बता दूं ना, तो खुद मेरे आगे मारेगा इसके। हाँ, तो बता तो दे, कर के दिया। तो बता दूं? हाँ, बता दे, बेरा चाले। इतना तो मेरा भाई नै विश्वास है, उननै अपणे हाथां पाली हूँ, के संस्कार दिए उननै भी बेरा है। जो आज ताईं ना बोली, आज अपणे भाई कै आगे बाप काढ़ी है, बताण में उस दिन भी बता सके थी। आराम तै बोले तो, मेन कमी तो तेरी ए है। सही कहवै, मैं ही जोर तै बोलूं। एक बार इनकी भी सुन ले, जब इतनी दूर तै आया। या बेरा के बलम लगा। ठीक सै कृष्ण, तू कह ना, तो कोई बात कोनी, ले हम हाथ जोड़ के माफी मांगां तेरे धोरै, म्हारी गलती होगी जो इस तरीके में कह दी, इस पै हाथ ठा दिया हमने। इब आप तै तो के कहूँ, आप तै बड्डा आपका भाई भी है, उस तै कहूँगा बात। भाई, मेरा जेठ नै के कहोगा, आधी रात नै तो आवै है, उसनै तो बेरा ही कोनी घर में के चाल रहा के नहीं। ठीक सै, आज मैं उरे रुकूंगा, बात करके जाऊंगा। ठीक सै भाई। और मैं बेरा रोटी तो बता जब मैं पटक। चलो, आ जाओ। ठीक सै, रोटी राटी खवा दे तन्ने। फिर थारे भी किमे लागते होंगे, बैठ के बतला लियो इतने। बतला लूंगा मैं, एक बार सामान ले आऊं। ठीक सै भाई, बैठ, मैं रोटी सब्जी की तैयारी करूं। चलो, कोई बात कोनी, कर ले। तो बेबे नै चाय बना दी होगी, मैं ले आऊं। चल लगा ये तो। साहब, राम राम। राम राम कृष्ण। आजा बैठ। हाँ, बैठ। थम बैठ, बैठ जा, बैठ जा, क्या माट कोनी होती। और सुना कृष्ण, ठीक सै? बढ़िया, मैं तो बढ़िया हूँ, थारी सुनाओ। बस हो रहा है टाइम पास। चलो, टाइम पास होना चाहिए। थारा तो टाइम पास हो रहा है, यो घर में के कर रखा है? क्या हो गया? ब्याह नै 4 दिन कोनी होए हैं, छोरी तमने दुखी कर रखी है। कृष्ण, न्यू हो जा सै, नया घर कई बार लागे कोनी, कोनी जमा होगा और ऐसे ऐसे ढाल पड़ जाएगा। नहीं, जो थोड़ा टाइम निकले तो समझ में आवे है। ये 2-4 दिन में ना जम रहा तो आगे कुकर जमेगा? सब ठीक हो जाएगा कृष्ण। अरे न्यू कहा करें सैं, जे टाबर की घणी मेर ले तो फिर वो घणा बिगड़ेगा। या चीज तो मैं भी समझूं, लेकिन बात तो हिसाब हिसाब की हो ना। सही बात है, बात वो बोल रही है, मैं 4 दिन उसने आई ना हुई, उसकै थप्पड़ भी मार दिया। थप्पड़ मार दिया उसने? थमने बेरा ही कोनी? देख कृष्ण, मन्ने नहीं बेरा। अर देख, मैं समझूं हूँ एक बाहण का दुख के हो सै, ठीक, तेरे एक बाहण सै अर तू उसके एक भाई सै, थारे तो माँ बाप भी ना सै, अर उसने थप्पड़ मार दिया। मैं करूँगा उससे बात। अर मन्ने तो पहले बेरा भी ना लग्या, तेरे बेबे बरली ने भी ना बताई मेरे तो। सही कहो कृष्ण, अर मैं थारे आगे करूँगा उससे बात। इसका तो समाधान करना पड़ेगा। हाँ, समाधान, बेइज्जती हो जाएगी आड़े। ठीक, 100 बात बनेगी। ठीक है, 4 दिन पहले ब्याह आया था, आज इनकी बहू जांदी रही। ठीक है, तड़के थारा बट्टा हो जाएगा, 4 दिन ब्याह ना होए थे, छोरी घर ना आके बैठ गई। हैं? रिश्ता करया जिद मन्ने तो न्यू करया था, अक दोनों परिवार मिल के रहेंगे। हर कोई न्यू चाहवे कि दोनों परिवार मिल के रहें। हम भी चाहवां कि भाई म्हारी बाहण सुख शांति ते रहे, अच्छी ढाल रहे, लेकिन यो तो कोई हिसाब वाला बात कोनी ना कि पांचवें दिन मेरे धोरै खबर जाण लाग रही है, 4 दिन ब्याह ना हुए। नहीं हो सके कृष्ण। इतनी बड़ी बात हो रही है, थम न्यू कहो कि मन्ने बेरा कोनी। मैं तो ने सवेरे लिकड़ूं, रात ने तारां की छाया पड़ूं सूं। मन्ने तो इनने कमा के ही देणा सै, मन्ने के छाती पे धर के ले जाणा है, मैं तो करूँ हूँ, खातर करूँ सूं। वा बात तो मैं भी समझूं, आदमी आ रहा था क्या आवे है, सो जांदे हो, लेकिन थोड़ी बहुत तो घर बिध की पूछनी चाहिए आए होड़ आदमी। कोई बात नहीं कृष्ण, इब का तो मैं माफी मांगू तेरे ते, ठीक? ना, ना, बात माफी मांगण की कोनी। हाँ। माफी मांगण ते सारे काम सुधरते हों तो फिर हर कोई माफी मांग लेगा। इस बात ने पूछो, बात के हुई है, इसका समाधान करो। बात तो थम भी ठीक कहो हो। हाँ, गलती करके कोई भी माफी मांग ले, समाधान लिकड़े जिद बात बने। सही कहे कृष्ण, करूँगा बात आज। हाँ, तो डटता होगा तू? आज डटूंगा, इसका वो करके फिर सोच राखी है, सारा ने इकट्ठे करके बैठ के बात करके जिब्बे जाऊं। ना कृष्ण, माणस कट्ठे कोनी करां, मैं समझा दूंगा, तू मेरे पे विश्वास रख। ठीक। थम समझ कोनी रहे, मैं बात माणस कट्ठे करण की, हाँ। अपने घर की बात सै, बाहर के माणस थोड़े इकट्ठे करांगे। ना। बड़ली बहन जी ने भी बुलावांगे, दिव्या ने भी बुलावांगे, रिश्तेदार भी आ जाएगा, रवि आ जाएगा। ना, पूछांगे के बात हो। इब के रहण दे तू, ठीक है? अर जाके इसा होया तो तेरा जूत अर मेरा सर, ठीक? इस बात ने ना आड़े बंद कर दे। ना जी, आप बड़े हो, या बात तो अच्छी कोन लागती कि आपका सिर मेरा जूत। और? आप खुद समझदार हो। ना, मैं इब्बे करूँगा उनते बात, ठीक? क्या चाल रही सै? आ गए? हाँ, मैं तो आ गया। कठे जा रहे थे? कुआं में पड़ रहा था। किसी किसी बात करो? के सही बात? करूँ बात। क्या हो गया? वो कृष्ण आया था। हाँ। के कह था? के कह था? कुछ ना। अच्छा, क्या मना कही उसने? ना, मेरे तो कुछ भी ना कही। सही है। यार, तै क्या था? के मर गए? रवि, बाहर ना जा। बहू है। बहू तो सै। नू ना धमकाया कर। रवि। अरे, बैठ। छो में क्यों हो रहे हो आप? पहले तो नू बताओ। दिव्या। हाँ, बैठ जाओ रे, के बहस है? तन्ने दिव्या क्यों मारया? हैं? दिव्या के क्यों मारया? भाई उल्टी बोले तो थप्पड़े खागी और क्या करेगी? तन्ने न्यू बेरा सै, अगर 5-7 दिन ब्याह न होए सै, तो उसने मारे करेगा के? तो 5-7 दिन ब्याह न होए तो उल्टी बोलेगी फिर। किसी के उल्टी बोल गई वा? न्यू बता दे मने। उसकी सोच बहुत लंबी है भाई। हाँ, सही कहता कृष्ण, सोच इसकी लंबी कोनी, सोच थारी लंबी हो रही सै। और तू किसे क्रम की कोनी। गलती तो इसकी है, इसका छो ही इतना उठा है। क्या है बात पे कि मैं कह दिया मेरे बारे में के के सोचा हुआ था हमने, मेरा इस बात का। आड़े खड़ी सै या, के सोचा है? तो बूझ ले तो, आड़े खड़ी तो। तू ही पूछ ले। अरे के पूछ ले, तू ही बता दे, इसमें के पूछ लूं मैं? बना दिया। हाँ। झूठा क्यों बना दिया? बोले भी नहीं मैं। मन्ने तो नू कहा भाई साहब, या मन्ने आंखें देखी कोन सुहावे। अरे, के कमी सा में? पसंद कोनी। तो इन्हें न्यू तो पूछ ले, इन्हें देखे के है? या बात बात के लिए बात बोलण लग रही। अर तू? के बताऊं जी, इन दोनों के बीच में बोल के सकूं? ये भी एक कमरे में के बात करे हैं, के नहीं करते, मन्ने के बेरा इस बात का। सही कहा दीदी, तुमने क्या ही बात का भी ना बेरा। उस बात का तो घणा बेरा है, जब गाल पकड़ पकड़ लाड लड़ावे। देख ले। ना? खुद की लुगाई की छाया भी कोनी पड़न दे। दिव्या, तन्ने थोड़ी बहुत शर्म आनी चाहिए, तू बोल के रही है मेरे ते। पिटेगी, इतना बता। ठीक सै, माँ बराबर हूँ मैं इसके, ले तो कुछ कहने लाग जावे। उस दिन भी तू मन्ने बढ़िया तरीके समझाई थी। दीदी, तू मन्ने समझावे ना है, तू तो मेरा खुद घर बसाना कोनी चाहती। हे पागल, तन्ने किसी बात कर दी? मन्ने यो बालका की तरिया पाल्या था और आज तन्ने इतना बड़ा इल्जाम लगा दिया, तेरा माँ बेटे का रिश्ता कलंकित कर दिया। वो बालक जवान तरह नू ही करा था अपनी खातर, ठीक सै? देख लो जी, किसी किसी बात मेरे तक, इस दिन खातर पाल्या था कि मन्ने यो। कल समझाना आया था। रो रही है जिस तरह, नुई आई जिस दिन की मैं रोन लाग रही हूँ, मेरे आंसू कोन दिखते के? अगले मेरे मुंह पे कह दे 10 बार, पसंद कोनी मन्ने। तू कौन डटेगी इसकी? दिव्या। गलत के कह रही हूँ भाई साहब, मैंने अपनी आंखें देखी है। बस, बस, तन्ने देखा तेरी आंखें ते। तू कृष्ण धोरे फोन कर दे। ठीक है। या कर देगी, जाओ दिया। ना, वो आ जाएगा। ठीक, चल, रो ना। पड़ गई होगी तेरा सीलक पे। मेरे सीलक के पड़ेगी, साची बात कह देन जब नू ही कांटे लाग गया करे, ठीक सै। घणी बड़बड़ ना बोले, ठीक सै। बड़बड़ बोल रखी है और ये मेरे ऊपर हाथ भी ना ठा दिए। जब मेरा हाथ ठाना जाने ना तो पिटाई करनी मैं भी जानू हूँ। देख ली इस बात ने। तू पिटाई करेगी? क्यों ना करूंगी? के हक कोनी मेरे? भाज के कोनी आ रही मैं, ठीक सै? ठीक सै, तू तेरा भाई कन फोन कर दिए यार, ले जाकर तना तो, ठीक सै? मैं क्यों फोन कर दूं? तेरा भी किमे लागता होगा, कर दे फोन। क्या खातर कर दूं मैं? जा। बुला ले उसने यार, चली जाइए। जा, जाओ, लुगाई के ऊपर जुल्म करना और ना हो कुछ भी। जे किमे गत का हो ना तो खुद का घर बसावे। तेरा खुद का बड़ा भाई भी तो घर बसा के बैठा है, पर ना अंगाई तारनी। सब राम राम। राम राम। कृष्ण, किस तरह आना है? बस कोमल बहन जी का फोन गया था। इब कल कोमल ने बुलाया, पिछली बार दिव्या ने बुलाया। अच्छी बात सै ले, कोई ऐसा बुलांदा रहे, बाकी न्यू बुलाऊंगा घणा खराब काम सै इनका, है ना? कड़े गई कोमल? भाभी। हाँ देवर, आ गया भाई। बहन जी, राम राम। राम। बैठ से बहन। राम राम। बैठ जा भाभी। कल तो गया था, आज फिर वापस आ गया। बस। ये वापस आया कोनी, ये बुलाया है। हम किस ताई बुला लिया? ए, तन्ने थोड़ी बहुत शर्म आनी चाहिए। तू के मेरे तै कहवे है, के तू मेरे पर कलंक लगाण लाग रही है? मेरे सर भाई, तू मेरा भाई है, मानू हूँ मेरी माँ का जाया कोनी, पर किसे नाते तो भाई लागता होगा। जब भाई ए कह दिया ना, तो इससे बड़ी कोई चीज भी कोन्या। तेरी भाण तन्ने नू कहण लाग रही है, अगर मैं गलत हूँ ना, थम मेरी डॉक्टरी करवा लो। अरे बेबे, तू किसा बात करे है? क्यों मन्ने शर्मिंदा करे? भाई, शर्मिंदा मन्ने नहीं, शर्मिंदा तो दिव्या ने कर रखा म्हारे ते ही। अरे, मैं किस कुंड में बड़कर रोऊं? अर मेरी खातर तो जिसी दिव्या है ना, उसी है तू। मैं थारे में फर्क कोनी करता। भाई, अगर ये ना सुख शांति से बसते हो ना, तो हम तो घर ए छोड़ देवांगे। कृष्ण, सुनोगे? जिसी मेरी भाभी है नी, इसी या ना है। भाभी या सै कोनी इसी। भाभी ड्रामे जो दिखाण लाग रही है। के ड्रामे दिखावै है? और क्यां की डॉक्टरी कराओगी? इन चीजां की डॉक्टरी कोनी होया करे, ठीक सै? दिव्या, पहले तेरा कहीं इस संसार में ना दिव्या। अशोक। ठीक बोल रही सूं भाई मैं। दिव्या, मेरी सुन, इस संसार में ना विज्ञान ने बहुत तरक्की करी है, जो हर चीज का इलाज है और हर चीज का प्रूफ होता है। इस विज्ञान में आपके इलाज हो तो बताओ है। साहब राम राम, आ जाओ, बैठो। दुकान तो गया, के बात होगी? सुन लिया इसका। हाँ। ना क्याहें की शर्म अर ना क्याहें के पर्दे। मेरी जगह अपने आप ने रख के देख, फिर बेरा चाले। ए, मन्ने सब क्याहें ते रख के देख लिया, पर तेरे जितनी तो मन्ने आज तक कदे किसे ते कुछ कोनी बेरा। बेरा होना बेबे, तू तो चुप हो जा। बतावर भाई, किस तरह चुप हो जाऊं? मेरे घर में खा गया। यार, तू चुप हो जा भाई। ऐसे काम नहीं। कोई सी तो मान लो, उरा आया हूँ, आराम ते बैठ के थम तो लड़न लाग गई। दिव्या, तेरा घर खा लिया मैं, ठीक सै, खा लिया, वो खा लिया, हम यो घर ए छोड़ के चले जावांगे, ठीक सै, थारे दे के चले जावांगे। कमी सै थारे में, जाओगे, ठीक है, तो साथ निकलो। हाँ, ठीक है कृष्ण, तेरी बाण लाड़ रहण दे, ठीक है। नू किस तरह एक बात बताओ ना, घर थारा है, बता किस तरह? ना। इतने बड़े बड़े इल्जाम कोनी सहे जाया करते। तो मन्ने बताओ ना, इल्जाम ना सहे जा, तुम बताओ ना, कहानी आखिर सै के? जड़ खोदो ना थम। आज वो बात बताए आज मन्ने बतानी पड़ेगी। बात की जड़ खोदो ना, बात के है? रवि, आज मैं सब सारी बात बताए दी हूँ। भाभी, रहण दे, कोई फायदा ना है। अब कौन सी बात आ गई, कौन सी रली मिलीभगत कर ली दोनों देवर भाभियां ने? इसी के बात होगी जो बता नहीं सकते? बताण की बात ए कोनी कृष्ण। के बात है? और मन्ने बता दे तू। रवि, मैं सारी बात बताए दी हूँ। भाभी, रहण दे, कोई फायदा ना है बताण में। ना रवि, आज तेरे घर उजड़न को परभात आ रही है और मन्ने बतानी पड़ेगी। दिव्या, मेरी बात सुन, यो किसे ते प्यार करया करता कॉलेज में, और बालकां का हो ही जाया करे, लेकिन वा छोरी ने मर गई। फिर इसने ब्याह तो करया, लेकिन इसमें इसकी खुशी कोनी थी। यो नू बोल्या, जब तक मैं अपने पायां पे नहीं खड़ा हो जाऊंगा ना, इतने मैं किसी छोरी की जिंदगी बर्बाद नहीं करूंगा। और रही बात इसकी और मेरी, मन्ने तो भगवान कसम और मन्ने तो ना धरती माता की कसम, अगर इसके मेरे बीच में कुछ हो ना, तो मन्ने सांझ ते पहले ठा ले। जे या बात थी, बस तो या बात तो मन्ने थम भी बता सके थे। थारे तै बूझी थी कि नहीं कि कोई दूसरी पसंद सै तो भी बता दो, मन्ने किमे बात सै तो बता दो, थमने बताई के? दिव्या, मानू इसने ना बताई, पर इतने बड़े इल्जाम एक माँ के ऊपर लगावा है, मन्ने तो डूब के मर जाना चाहिए। मेरी बात सुन बेबे, जब मेरी जगह खुद होती ना, तो खुद भी यही बात सोचती। मेरी गैल तो, मेरी तो शकल देख कर राजी कोनी, और तेरी गैल हंस हंस के बतलावे हो, किसके सुहान हो जाओगी, नू बता दे मेरे ते। ठीक सै बेबे, सुनो कि इन रज्जो बसो लद्दो बद्दो, हम इस घर में नहीं रह सकते। क्यों नहीं रह सकते? थम दावे इस घर में रहो। अब तो मन्ने बात का भी बेरा चाल गया। ठीक सै, अपना घर बसाना हमने अपने हाथ है, हम सारा काम ठीक करेंगे। ठीक सै। कित चाल पड़े, थम तो बैठो, बात का बेरा पाट्या, थम उठ के चालण लागे। कोनी रह जा। क्यों कोनी रह जा, उरे रहोगे सारे, उरे रहना। कित्ते जाण की जरूरत ना है, ठीक सै, एक मौका और मिल जाएगा इसने। इब के बसा लेगी तो ठीक सै, ना बसाओगे तो इब के थमने कोन जाणा, या जाओगी इस घर ते। रवि, किसी बात कर रहा है? मैं तो खींच के मारूंगी थप्पड़, देख ले फिर। या काल क्या कम बोल्या कर तू। तू माँ का आगे जबान लड़ाओगा? किसे ना काढे, बस चुप रहो। मैं घर तै जाण की कोनी। भाई दिव्या, हम प्लाट में रह लेंगे। एच के हरियाणवी टीम की तरफ तै प्यार भरी मीठी मीठी सबने राम राम जी। जी स्टोरी आपने देख ली होगी, जो हमने दर्शाया है, जिसने जिस बात का पता नहीं हो और वो उस बात पे एलिगेशन लगाण लाग रहा सै, जैसे कि म्हारी छोटी बहू म्हारी बड्डी बहू पे इल्जाम लगाण लाग रही है कि थारा देवर भाभी का गलत संबंध है। तो पहले तो उसने सोच लेना चाहिए, समझ लेना चाहिए। वो न्यू कहा करे हैं, बोल्या पहले तोलो और फिर बोलो। तो हमने या स्टोरी दर्शाई है, आके गलतफहमी में मत पड़ो। ठीक, बात ने न्यू देख लो के है, ये म्हारे तो इसने या पाला जमा न्यू बेटा करके, और या इसने इसका खसम बनाने लाग रही है, तो ऐसा नहीं होना चाहिए जी। और या म्हारी एक छोटी सी सोच और एक छोटा सा प्रयास, और हमारी आज आज के हरियाणवी पे मैडम दिव्या जी और मैडम कोमल जी, ये हमारे नए नए चेहरे उतरे हैं, तो इन्हें शेयर करो, लाइक करो, सब्सक्राइब करो। नए नए चेहरे। और कोई कमी रह गई हो तो कमेंट करके जरूर बताओ। जी। इसी के साथ ही जय हरियाणा, जय हरियाणवी।